हमर जे छप्पर में से आन ले रहते तो हम छोड़ दिए अपन घर बात दे के हम छोड़ देले रहते खिचार के बिचार देले रहती त कहां देर के चल गेले से घर में छी कोई आये ललिया दीदी कनी निकलो बाहर के छी निकल ए होनहारी है एगो फोटो लेंगे ता देखियो आइए चाची अहाँ के कोनो दिक्कत नहीं है अहाँ से के जे कद्दू जे चोरा के आन लेलक त के तो लेलके ओकरे घर वाला धरवा हां आई हे तोहर दुल्हा केना धरवा के अधिक सजमा तेल काट लेलका कान हमरा छप्पर पर हम दुगो दामाद बर जे लदियाना से धेने चलिए जकरे तरवा तर के देवे कान हां सजमन के आके लगा आई ओकरा टाप के गुदिया न देवे हम कान ओरा जन पिट्टा के बाजार न छे रुपया से किन के तोरा दीता खाइला कान हे हां क्या बात जे हमर घर वाला हाथ से ल ले कीन के तब हाथ लेके हम चाबिया गिन के हम एलियन 4 गो से 3 तक सजमा नंबर है कान हां गेला का के धरवा गेले कहां चाची अखुन जे हमर में से तोड़ ले रहती त हम अखुन खिचर के बिचार देती आखरी एता लीला के कोची मिर्चाई लगाबै छी मिर्चाई लगबै ओई के कोठी में के धान धर के ल आले हमर से कोठी में धान धर के अब लाई लो कि नहीं तोड़ के से त हम पूछबै त ना हम देख लिया अपन देखियो हम देख लिया अपन आंख से तोड़ के लावे बुझलिए ना कहला जे चाची सजमा तेल लेला खान धरवा भैया ये नहीं सुनै छी ओय ये मारा घर में घोसिया लिया घर में घोसिया लिया हां त अते खा के जी लिबलाइया त बाजार से किन के ल लेते